शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। सच बता दे छौरी के हालगे तोरा मेला में के लाज दे हलौगे तोरा मेला में के लाज दे हलौगे तोरा मेला में के लाज दे हलौगे सच बताओ ना गे छौरी उ के हालौगे सच बताओ ना गे छौरी उ के हालौगे सच बताओ ना गे छौरी मनदिरवे में सेल्फी तोरले हालौगे मनदिरवे में सेल्फी तोरले हालौगे सच बता दे गे छौरी उ के हालौगे सच बता दे गे छौरी उ के हालौगे सच बता दे गे छौरी सच बता दे गे छौरी उ के हालौगे भीड़ में बतिया हलो हाथ पकड़ के छौड़ा से हो तोर कौन चकर गे भीड़ में बतिया हलो हाथ पकड़ के छौड़ा से हो तोर कौन चकर गे उ तो लागल तोरे पीछे हलोगे उ तो लागल सच बताओ ना गे छौरी उ के हालौगे सच बताओ ना गे छौरी उ के हालौगे सच बताओ ना गे छौरी सच बता दे गे छौरी उ के हालौगे नौलेसवा विकसवा करो हो सवाल गे रजौली के मेलवा में होलो बवाल गे अखिलेश दीवाना करो हो सवाल गे रजौली के मेलवा में होलो बवाल गे जेकरा नाम हो अनुपम उहे हालौगे जेकरा नाम हो सच बताओ ना गे छौरी उ के हालौगे सच बताओ ना गे छौरी उ के हालौगे सच बताओ ना गे छौरी। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।